संगवारी हो, धरसीवा, रायपुर के धरसीवा सिलतरा में बहुत सुंदर से कार्यक्रम देवत हे मन हा। का कार्यक्रम हे जानथन? छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापना होवत हे। आप मन कहाँ से हो? भिलाई, छत्तीसगढ़। भिलाई से हो आप मन हा? हाँ। अभी जो प्रस्तुति देने वाला हो, का प्रस्तुति हे? हमर नौ दुर्गा झांकी। नौ दुर्गा झांकी। आप कौन से माता के रूप धरे हो? सिद्धमी। सिद्धमी। आप कहाँ से हो? भिलाई से हों, ये मोरे टीम हरे। पूरा ग्रुप हरे आप मन के? मोरे ग्रुप हरे, पूरा लड़की ग्रुप हवे हमर। नौ दुर्गा झांकी भी आहे अउ राउत नाचा वाले लड़की मन के टीम भी आहे। अउ हमर मन के टीम अभी एक साल हो गए हमन ला, अउ बहुत वायरल हे छत्तीसगढ़ में। का से में हे, का मतलब वायरल हे बोलत हो, यूट्यूब के चैनल से ऐसे? देखो, एक झन भैया हवे रायपुर वाले भैया, यूट्यूबर मन बहुत वायरल करे हे, अउ भैया मन बहुत वायरल करे, कम से कम 17 से 18 मिलियन गे हे हमर मन के जो व्यू वगैरह। ग्रुप के का नाम हे? सुमन डांस ग्रुप भिलाई, सुमन डांस ग्रुप भिलाई। अच्छा, आप का बने हो? आधा शंकर, आधा पार्वती। का नाम हे आपके? योगेश्वरी साहू। अभी आप मन प्रस्तुति दे बर जावत हो? हाँ, अभी जावत हन, थोड़ा बिजी हन। चलो, ठीक। चंद्रधर साहू, प्रदेश संयोजक, छत्तीसगढ़िया क्रांति सेना। आप मन जैसे पूछत हव कि मूर्ति स्थापना के बारे में शासन प्रशासन आप मन के सहयोग करथे का, मैं आप मन के माध्यम से बताना चाहूँ कि छत्तीसगढ़िया, चाहे कांग्रेस के सरकार रहे, चाहे भाजपा के सरकार हे, ये मन हमर साथ द्वयम व्यवहार करथे, सौतेला व्यवहार करथे, अउ कोई भी प्रकार के हमर क्रांति सेना ला सहयोग नहीं करे। स्थापना बर अतना विशाल रैली निकले हे, तेकर बर का कहू? हमर रैली ह बिना किसी प्रकार के लाग लपेट के, न ककरो प्रलोभन से, अपन स्वयं के खर्चा में आके अउ क्रांति सेना ला सहयोग प्रदान करथे। मैं निवेदन करत हूँ वो भाई बहिनी मन ला, मैं निवेदन करत हूँ वो संगी संगवारी मन, जेन मन हमेशा अपन स्वयं के खर्चा में रायपुर, बिलासपुर, रायगढ़, कोरबा, बालोद, सब जगह ले आके यहाँ प्रदर्शन में सहयोग करथे। जहाँ जहाँ छत्तीसगढ़िया क्रांति सेना नहीं पहुँच पाए हे, जे जे क्षेत्र में, वहाँ तक आप मन कैसे पहुँचो? आप बता दो। काहे? जे जे क्षेत्र में छत्तीसगढ़िया क्रांति सेना अभी तक पहुँचे नहीं हे, वो क्षेत्र में आप मन कैसे वहाँ तक अपन शोर ला लेगहू, कैसे पहुँचहू वहाँ तक? लगातार नवयुवक मन ह हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी में जुड़त हे, काबर कि ओमन ला पता हे छत्तीसगढ़ में ये भाजपा कांग्रेस ला तो देखते हे, आज तक कोई छत्तीसगढ़िया हित के कोई बातें नहीं होए हे। अगर छत्तीसगढ़िया हित के बात करतिस तो आज पीड़ित परिवार मन ह भाजपा कांग्रेस करा जातिस, मगर आज छत्तीसगढ़िया समाज ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला सोरियावत हे। आपके ये अभीच के मामला हरे, ये जो अभी अडानी के जो कंपनी खुलत हे, तेमे वहाँ के जनप्रतिनिधि मन ह कंपनी के पक्ष में जा करके बात ला रखिस हे, मगर छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह छत्तीसगढ़िया परिवार मन के, छत्तीसगढ़िया समाज के हित ला रख करके वो जन सुनवाई में भाग लिस हे। आपके कहना बहुत अच्छा रहिस हे कि कैसे हमन वहाँ तक पहुँचबो करके। ये आप देखत हव नवा पीढ़ी, ये नवा पीढ़ी हमर साथ जुड़त हे, ये बदलाव हे अउ ये चीज़ भाजपा अउ कांग्रेस करा नहीं हे, हमर करा हे ये। जैसे कि अभी जन सुनवाई के बात होइस अडानी के, है ना, पावर प्लांट में, त मोर कहना ये हे कि जैसे आप मन ह, सिर्फ छत्तीसगढ़िया क्रांति सेना हे जो विरोध करत हे, बाकी जो 90% लोग हे ते मन समर्थन करत हे, तेमे का कहू आप? आप मन के विरोध का कारण हे? आप गे रहे हो बहिनी हो, वहाँ देखे होहू कि वो विरोध कौन करत हे अउ समर्थन कौन करत हे। जेकर जेब ह गरम हो गे ना, जेब भर गे हे, ते मन ह समर्थन करत हे। अउ पूरा छत्तीसगढ़िया समाज, पूरा छत्तीसगढ़िया गांव वहाँ पे अडानी कंपनी के खुले के विरोध करत हे, काबर कि ये फैक्ट्री खुले से छत्तीसगढ़िया मन ला एक ठन फायदा नहीं होवत हे। यहाँ जो छत्तीसगढ़िया मन के वहाँ कंपनी में शोषण होवत हे, छत्तीसगढ़िया महिला मन कहीं काम करत हे, ओकर मन के शोषण होवत हे, तो हमर छत्तीसगढ़िया मन के हित के काम कभू करत नहीं हे मन। सरपंच हे, विधायक हे अउ नेता मन हे, है ना, इकर मन के समर्थन हे, त कहीं ना कहीं एमे कोई मिलीभगत के आशंका तो नहीं जताए जात हे? मैं बोला। बहिनी, एक बात ल बता, जेन पब्लिक हा, जेन जनता हा पंच सरपंच बनाथे, वो अपन आप ल स्वयंभू बनाथे। 4 महीना बाद देखबे, जेन मन समर्थन करे, तेकर मन के का दुर्गति करही आम जनता हा। आप पंच सरपंच बन गए, जनपद बन गए, जिला पंचायत बन गए, एकर मतलब हमर साथ दोयम दर्जा में व्यवहार करहू। अपन भाई से गद्दारी करना, अपन महतारी से गद्दारी करना, एमन ला भारी परही। अउ एकर मन के मन में डर ह समा गे हे। उनकर मन के तादाद ज़्यादा हे, जिकर समर्थन हे, आप मन के तादाद कम हे, का कहना हे? मीडिया बताथे। ये संख्या, वो मतलब संख्या के बात करत हव आप, जब कोई जागरूक चलथे ना, तो एक अकेला चलथे, ओकर बाद कारवां बनते जाथे। वइसने छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के कारवां बनते जाथे। ये छोटे-छोटे युवा साथी मन ह, हमर संगवारी मन ह, हमर जो शिक्षित भाई मन हे, ओमन ह हमर बात ला पहुँचावत हे कि छत्तीसगढ़ में अब छत्तीसगढ़िया मन के भला कोन कर सकथे, भला मतलब ओकर मन के हित के बारे में कोन सोच सकथे। लगातार से छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह छत्तीसगढ़िया मन बर लड़त आवत हे। संगवारी हो, आप मन के में का कहना हे? का आप मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के साथ हो? हो त कमेंट करके हमन ला जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।